हिते वांग ख़बर ॾींदारूं जैकबाबाद में डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज बरसात मुतासिर इलाइक़े लाइ इंतज़ाम जांचण लाइ डीसी सां गॾु शहर जे दौरे ते निकिरी पियो आहे। सेशन जज अब्दुल गफूर कलोड़े बरसात मुतासिर कैंपुनि जो दौरो कयो आहे। सेशन जज सिविल अस्पताल ऐं ॿियनि हंधनि जो दौरो करे जाइज़ो वरितो। सेशन जज अस्पताल में डॉक्टरनि जे गैर हाज़िर हुजण ते डीएचओ ऐं सिविल सर्जन के इंतजाम न हुजण ते छंड पटी आहे। सेशन जज तरफ़ां सेप्को के शहर की बिजली भी बहाल करण की हिदायत कई आहे। जैकबाबाद में डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज बरसात मुतासिरनि लाइ कयल इंतजाम जांचण लाइ डीसी सां गॾु शहर जे दौरे ते निकिरी पियो आहे। सेशन जज अब्दुल गफूर कलोड़े बरसात मुतासिर कैंपुनि जो दौरो कयो आहे। सेशन जज सिविल अस्पताल ऐं ॿियनि हंधनि जो दौरो करे जाइज़ो वरितो। सेशन जज अस्पताल में डॉक्टरनि जी गैर हाज़िर हुजण ते डीएचओ ऐं सिविल सर्जन के इंतजाम न हुजण ते छंड पटी आहे। सेशन जज तरफ़ां सेप्को के शहर जी बिजली भी बहाल करण जी हिदायत